जय जोहार संगी हो, सुग्घर गोठ चैनल मा आप मन के हार्दिक स्वागत हे। आज मैं आप मन ला एक ठन बघवा अउ एक ठन कुकुर के कहानी ला सुनाहूं। ए कहानी बताथे कि कोनो मनखे जउन सफल होना चाहथे, ओकर बर सबले जरूरी चीज का हरे? सफल जिनगी पाए बर मनखे के व्यवहार कइसे होना चाहिए? त चलो, कहानी के शुरुआत करथन। एक झन बड़ धनवान मनखे रथे, जउन अपन घर के रखवारी बर एक ठन कुकुर पाले रथे। जतेक धनी ओ मनखे ह रथे, वइसनेच ओकर घर तको भारी बड़ रथे। ओकर घर मा आए जाए बर दू ठन कपाट रथे। एक ठन कपाट जउन आगू डहार खुलथे, तेमा ओ ह कुकुर ला बांधे रथे, अउ एक ठन कपाट पाछू बर के रद्दा मा खुलथे। एक घांव ओ मनखे ह बइठे-बइठे गुनत रथे कि कुकुर ला तो मैं ह पाले हंव, जउन आगू डहार के कपाट के रखवाली करथे। पाछू डहार कपाट के रखवाली करे बर मोला एक ठन बघवा पाल लेना चाहिए। अब का होथे, रथे तो ओ मनखे ह बड़ धनवान, ओ ह तुरते एक ठन भारी मोठ डांट के बघवा ला बिसा लेथे अउ ओला घर लाके पाछू डहार के कपाट मा बांध देथे। रोज ओला बड़ मांस खवाथे। धीरे-धीरे समय बीतत रथे। कुकुर के खर्चा बहुत कम रथे, फेर कुकुर ह कोनो चिरई ल तको घर भीतरी खुसरन हिच नइ दे। थोरकन भी चुहुल-चहल होतिस, कुकुर ह खड़े होके भूंके ला चालू कर देतिस। फेर बघवा रहय ते कुकुर ले बिल्कुल अलग। ओ ह खातिस त कुकुर ले कई गुना जादा, अउ दिन भर मुड़ी ला गड़ियाए सोतेच रतिस। बघवा ला कुछु फरक तको नी पड़े कि ओकर तीर तखार म का होवत हे। ए सब बात ले ओ मनखे ह बड़ निराश रथे। ओला बघवा से जउन आशा रथे, ओ ह पूरा खतम हो जाए रथे, अउ बघवा ह अब ओला बोझ लागे बर लग जथे। मनखे ला ए बात म तको शक होथे कि ए सहीच म बघवा हरे भी कि नो हे। एला रखे के कोनो फायदा हिच नइ हे, अइसे ओ मनखे ह गुनथे। देखते देखत बेरा पहाथे। एक दिन ओ धनवान मनखे के घर म आगू कपाट ले एक ठन चोर ह खुसर जथे। ओ चोर ला देख के कुकुर ह भूंके बर चालू करथे। फेर चोर रथे ते बड़ चालाक, एक ठन मांस के लोंदा ला ओ कुकुर के आगू म डार देथे। अब कुकुर ह भूंके ला छोड़ के मांस ला खाए में मगन हो जथे। दूसर डहार के कपाट तीर म बइठे बघवा ला आगू कपाट मेर हलचल सुनाई देथे अउ ओला दूसर मनखे के गंध तको आथे। कुकुर तको चुप्पे रथे, त बघवा ला कुछु गड़बड़ लागथे। तुरते बघवा ह आगू कपाट तीर जाथे। अब जइसने ही आगू कपाट मेर बघवा ह चोर ला देखथे, चोर ह ओखरो आगू म मांस के एक ठन लोंदा ला डार देथे। फेर बघवा ह ओ मांस के लोंदा ला छोड़ के ओ चोर ला झपट देथे अउ ओला अपन गोड़ म दबा के रखथे। चोर ह जोर-जोर ले नरियाथे। चोर के ए आवाज ला सुन के घर म सोए ओ धनवान मनखे अपन परिवार सुद्धा जाग जथे। अउ जब ओ ह आगू डहार के कपाट म पहुंचथे, त का देखथे? ओकर वफादार कुकुर ह मांस के लोंदा ला बड़ चाव से खावत हे। अउ जउन बघवा ओला बोझ लागत रिहिस, ओ ह दुश्मन के छाती ला फाड़त रिहिस। अब ओ मनखे ला सब समझ म आ जथे कि जेकर सपना ह बड़े होथे, ओ ह नान-नान बहस म नइ पड़े अउ चुप्पे अपन काम करत रहिथे। जइसे ही बने मौका आथे, त अपन कला ला दिखा देथे। संगी हो, ए कहानी जइसे हमरो जिनगी म बहुत झन अइसे मिलथे, जउन कुछु करे तो नइ, फेर अपन बारे म भारी बढ़ा-चढ़ा के बताथे। अउ कोनो अइसे मनखे जउन अपन जिनगी म सफल बन गे हे या सफल होए बर ईमानदारी से कोशिश करत हे, ओ ह कभू अपन बारे म बढ़ा चढ़ा के नइ बताय। ओला ए बात ले कोनो फरक हीच नइ पड़े कि दूसर ओकर बारे म का सोचथे। फेर ओला ए बात ले जरूर फरक पड़थे कि ओ अपन काम ला ईमानदारी से करत हे या नइ। त संगी हो, आप मन ला तको अपन जिनगी म बड़े लक्ष्य ला पाना हो, त नान नान बात मन ला नजरअंदाज करे बर सीख जाव, जेकर ले कोनो लाभ नइ होने वाला हे। धन्यवाद। जय जोहार। वीडियो बने लगिस होही त चैनल ला जरूर सब्सक्राइब कर लो अउ घंटी ला तको दबा दो, ताकि हमर नवा नवा वीडियो आप मन ला तुरते उपलब्ध हो जाए। धन्यवाद। जय जोहार।